इस सरवा दिन भर मोबाइल चलावत रहता, द्वार पर 4 गो माल गोरू बाल से कोनो चीज के टेंशन नहीं थे। सुनो बाप सड़ऊ, बाप हुआ बाप खानी रह, माई बने का कोशिश मत कर। बाप रे बाप, इस सरवा के हम न छोड़े। बताओ सरवा, हमार गांव जवार में कितना हमार नाम बा, तोरा जैसन कुपत्तर के चलते हमार नाक कट गए। जो सरवा बड़का कहाँ बा, ओकरा खोज के ले आओ। लाड़ बकर बकर बोलते रहेलन, का जाने सरवा कहाँ बावे। हमार तो घर में कोनो इज्जते नहीं खे। कर छुटका इने कहमा तोरा चेहरा में 12 काहे बदल बा? लाड़ हमरा घर में कोनो इज्जते नहीं खे, जौना के मन करता उ लतियाउते रहता। काहे ते कहतरी? चलो बाबूजी बुलाओ तारन। चल चलो को पेशाब लागल बा, चलो पेशाब को ये लिया। गोइल ओकरा के खोजे तो उन्हीं रह गल, कहीं ने कहाँ बारे से। का बाबूजी का छोटका खिसिया रहलो? रे ऊ कहाँ बारे, तोरा खोजे गोइल हा? ए हमरा सोचो त आवत ला किने गोइल। अच्छा रुको हम लिया के आओ तनी। हाँ लेके आओ जो। इस साला एगो जाता था एगो आवत। रे तेज क्या करते रे? बाबूजी भाग साला, बोलना रे का भइल बा? साला देह पर कूद गइल। अरे देखो ना छोटका का हो गइल बा। का भइल बा रे? गया। बाप रे बाप। देखो ना रे बाबू, ये तो हवा के चपेट में आ गइल बा। हो उ सुन के लागत है बाबूजी। जो बाबा के जल्दी से बुला के ले आओ। हां बाबूजी हम अभी उनका फोन करतनी। रुक। हाँ बाबा देखी ना हमारे भैया का होगा तो जल्दी आई। हाँ जल्दी आई बाबा। ए रुक रे। का भइल बेटा, कैमरा का हो गइल? का भइल बा छेदू भाई? बाप रे बाप, ही हमरा बस के बात नहीं के। हम तो खाली पोथी पत्र देखेनी, शादी ब्याह करावेनी, पूजा पाठ करावेनी। एकरा के लेके चल जा लोगिन मंदरौली के मुरघटिया में। एकरा पर भूत प्रेत के साया आ गइल बेटे। आ एकरा कोई जी चल जो लोग, लेकिन देखिए लोगिन भूत पिचास रात में नाचत रहन। सब 12 बजे रात के लेके जाए के बाटे। रात में? हाँ रात में 12 बजे लेके जाए के बा भूत पिचास चारों के दिखाओ जी पंडित जी। कोई जी एगो घोरी बाबा बैठे लोन, उनकरे से देखा लोग ठीक कर दिए, लेकिन बहुत रिक्स बावे। अरे बाबा हम अपना भाई खातिर कुछ कर ठीक बा बबुआ, हमें जानो जा सकता सोच ली हो। जाई तो जाई, हम अपना भाई के जरूर लेके जाए। बाबूजी तो हर उम्र हो गई बा, तू यही से रह, हम अपना भाई के लेके जाए। ठीक बा बाबू, ठीक बा। हाँ बाबूजी तू रह घर। ठीक है पंडित जी। अच्छा जजमान, हम चलो तानी, हमरा बॉस के बात नहीं है। चल तो बाबा के दिखा दी। चल बाप रे के का चल आगे बढ़ चल। बाबा
के बचा ली बाबा। अपने भाई के उठा के ले आओ जा। ये कहाँ का है रे? ये कौन है रे? ये कौन है? अरे हम ही तो हई तोरा कुले पर के सिर काटवा। ओहो ओहो तो काहे देने बड़ी करा के? ये हमारा सामाजिक पे पेशाब कर देले रहलो सा। तो समारी में पिता को ले ला। तो कैसे क्या छोड़ दे? क्या ले बेटे बोल? एगो खोसी, एक बोतल दारू। ते जौने के ताजमहल समझौता रे नो बाबू, तो कुतुब मीनार हो कुतुब मीनार। खाली केसिए बढ़ल बा, सामानवा हुए हो। हमारा ताजमहल ना कुतुब मीनारे चाहिए। ते कुतुब मीनार का करबे रे? ओए बच्चे जुलिया काटे। ठीक बा, रखती आई खोसी और दारू। आज कुतुब मीनार हमारे लग नहीं। निकाल के जाओ। बाबा बाबा हमारे भाई के ठीक कर देंगे बाबा। बाबा जाओ।